नहीं खजानत एकरा बारे माई बने वाला रहे ई कुमारे माई से गप करवलू बिहिया बाजारे में से गप करवलू बिहिया बाजारे अब हम ना रहनी तो हमारे भैया को हल्लू करतल सो का अरे महा बेइज्जत कर लेबे बेइज्जत ई लोग मिलके का कहल से सुन लोग से पूछ ले बाकी हम आपके साथ हाय लोग गोलियाई बढ़न जा हम छोड़ खेरो चंदन आंख नहीं खेरो दिल रोता बेइज्जत कर लेगा लोग से पूछ ले के तहलो कई बजे हम जे पागल लोग तनी संतोष पागल ना है निम पर चढ़ल करैला त मर जाई का करी अदितिया हो गइल खेला अदितिया हो गइल छीना रे इनकर माई का करी निम पर चढ़ल करैला हमार के बोल दे निम पर चढ़ल भाई एकरा लड़ल दिया अदितिया हो गइल खेला अभी रुक नहीं हमको मरचाई लग गया आपके लिए कहना कि ही निभाई बुका आ गोलू राजा जी के संगे सुतई बुका ये मन में कोई नहीं रुक जो निभाई बुका आ गोलू राजा जी के संग में सुतई बुका हमार लगे मरद बा कभी दूसरा मरद ना खोजेली तो आप छिना सच्चाई बा हम वही हम का के दूसरा मरद पे लेके सूती रे अरे गाना गाओ खुदे मरद बटे दूसरे गाना जगह गाओ। मत सोइए। काहे खातिर गाना लड़ाई मत प्यासी लड़ाई मत इधर आइए ये मंच रुक ये मंच ए पे पनका पनकी मत करो लोग हमू गायिका ना गाना बजाना से गाना बजाना से बाकी सुनो कि बारह की ठेला सरहिया ना ठीक कि कहती है। बारह की ठेला सरहिया छोटा की मशीन हो जमीन छोड़ के उड़ालिया कबिया के बहिन हो जमीन छोड़ के उड़ालिया कबिया के बहिन हो बारह की ठेला सरहिया बारह की ठेला सरहिया छोटा की मशीन हो जमीन छोड़ के उड़ालिया जमीन छोड़ के उड़ालिया कबिया के बहिन हो जमीन छोड़ के उड़ालिया कबिया के बहिन हो काव्या कुछ कहो व्यक्तिगत गीत हो सामूहिक गीत ना हो कि कोई सब एक तरफ हो जाए मैं चुतिया दिख रही हूं काव्या हेलो अरे तू खिसियात काहे बड़े ना मैंने सब गोलियां जी तोर जवाब देलस तू एकर जवाब दे दे तनी त खिसिया के जवाब देबे गायक नहीं है रे सब जो गोलियां जी हम पागल लोग तनी के गोली आई रे ना हो हम इनके तरफ से गा रहे हैं आई हम क्या हेलो भाई गाओ हम तोरा तरफ से बानी गाओ अब हमू तोरे दोरे से बानी आओ गाओ अब कि फूल के ना अरे फूल के ना के पताई चकर चकर फूल के अदिति के बहिनी में लोटा समाला थरिया समाला कुछ ना भेटाला तो चंदन भेटाला फूल के अरे हम ना रे गोलू भेटला ओकरा को अदिति के महीना में माइक घुसाला ट्रैक्टर घुसाला कुछ ना बुझाला तो गोलू भेटाला फूल के फूल के ना के पतई चकर चकर फूल के ना
समझ ना पौनी हती इनकर बहिनी के नाम लेनी राम राम अब हो चंदन गइल के कि नाम हम ले लू कहें। चंदन जोरे लड़े लू ठीक लगेला हम तारे के मानी ला कि आगे चल के तारा पदम सिर मिले ना ना हमरा हम सरकार से लड़त चली आ तू अदिति के नाम लेके ए बचावा कि हम के इज्जत दे दे अरे। काफी बटे पटुआ वाला बा रुक वो भाई थोड़े होतो है ओकरा के ना कहब वो तार देवरू न लगी ताकि अब हम कहे हमने के ना होने कहा हो रुपया दू रुपया जान ली हो पंडित जी पंडित जी एक रुपया दू रुपया जान ली हो पंडित जी आ कबिया के तू बहनी के सुता के ली हो पंडित जी कबिया के तू बहनी के सुता के ली हो पंडित जी ए अदिति हेलो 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 सुन एक मिनट जवाब दे ले दिव्या जी जवाब दी है सुन हाँ। आज ले काव्या हमार बड़ी इज्जत कैले बड़ी चंदन तोहरो इज्जत कैले बड़ी आई दुनिया जानेला यो कोइले भैया यो कोइले भैया हम ना करेला आज तो आज हो करती है दोनों जानी कोइले बाकी आज हमारा से ही लड़तिया का जाने कहे के करे के बहकौले बा लहू फेंक केहू जानत नहीं थे बाकी है काव्या हई तू बहकल बड़ा हम बहकल नहीं की कि एक दिन कहली कि बाहर के सामान पंडित जी भीतर ले जाई जी बाहर के सामान पंडित जी भीतर ले जाई जी पोथी निकाल काम आगे के बढ़ाई जी तो हम कहनी कि धनी बाड़ू कबे अति हलू अरे इज्जत तो बचाई जी अरे कारा ले लो मोहर सहारा भेटाई जी हमारा के छेड़बू तो छोड़ब ना हम तक के हाथ छड़नी है तो खुद छड़वावे खातिर आइल बड़ा तो सुन मिला होता नहीं ना रुक जा बिया पहले हे करा कहता हो हम सब के गए चंदन तोरा रहते काहे बीच में आइला ओकरा के मत बीच में आइला कम बोल और चंदन काहे बीच में तोरा आइला रहते हम मगर बेइज्जत हो जाई त रो रो के मर जाई हम बानी न रे कल दैनिक जागरण में पढ़े कि तोरा चलते मर गनी बोला चली बंद हो जाई काहे बीच में आइला अरे एक बेला गुल दूसर का हम बर्दाश्त कर ले मिला हरी के एक मिनट आदिति हमको भी गाने दीजिए तू कौन गाना गा के जवाब देलू हो रुक रे कौन गाना गइलू हो तू व्हाट दिस कौन गाना त नेहा निष्ठावा से लड़ती है काहे खातिर लड़ता नहीं मैंने अपना गाई फर्ज कौन खातिर नहीं लड़ाई करा के है। हिट मत कर कबिया जी आप गाइए बिल्कुल सोच के तुम कौन गाना गाइयो आदिति आदिति मिला वतनी गाना ना ने पाड़े बाबा मिला वतनी गोलू के बहिना हई गोरा घुमनी कारेला ये सब ना रे बागर हो करे को चंदन हम रोई का एने कह देले अदिति के बहिना हई घर घुमनी काकली हां रुक रे फिर ना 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 खोजेली मोटा बेला ना ए पाड़े रुक जा भैया खोजेली मोटा बेला ना ए पाड़े बाबा चंदन गोलू के बहिना के कहती गोलू के बहन के कह देले हमारा बहन के छोड़ देले हमरा के काहे कहला हम कहता वो है भाई नो हरे बात हमर सुन कि दैया फिन चुमावे और दैया फिन चुमावे चला ले का बेवा छिनरी ना दैया फिन चुमावे दैया फिन चुमावे चला ले का बेवा छिनरी एक राहिले ला कबो बाए हिले एक दू तीन हम अकेले ही काम बोल मन मत बिगाड़ दे हेलो रुको रुको बोलू जी ये हमारे बहन के बीच में मत बोलो लो ई कला है बेटा एक राहे हिलला एकर 61 हिलेला कबो 62 हिलेला एक जो बंद के हिली है बाबू बोलू राजा ना दैया
तीनों का चला रहे आ कबिया के तीन बहिनिया तीनों से तीनों खिला रहे कबिया के तीनों बहिनिया तीनों से तीनों खिला रहे कबिया हेलो भैया भैया सबके मिल के कबिया के धोना था ठीक बा हेलो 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 गाना गाओ ठीक बा माला ले आई, माला माला वो पप्पू भैया को आने दीजिए अदिति हेलो हेलो ए भैया ए पप्पू भैया अपने लोग हैं भाई काहे धक्का दे रहे हैं अदिति के बहिन अरे चढ़े खजूर आगे आप सब पूछ जाइए आ नीचे अरे से बड़ा भाई है आई पप्पू भैया आइए ना पप्पू भैया इधर आइए पप्पू भैया यहाँ आइए आप हमारे भाई हैं पप्पू भैया अरे छोड़ ना बहनी छोड़ ये हमारे जान है पप्पू भैया आइए अरे आप चलिए बैठो अदिति के बहिना चढ़े खजूर आ नीचे से लइखा दे अदिति के बहिना चढ़े खजूर नीचे से लइखा दे प्रीति रहतु तमाजे गांव के अब हो गए गांव का ही गांव के गदहा सुना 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 ई जिला जौन है ई क्षेत्र जौन है हम अदिति के भी डांटो तनी तोहरो के डांटो तनी 11 गाड़ी छोड़ के आ दूगो गायत्री ठाकुर के एकल जानी गीत सुनावत तनी ना एगो गाड़ी देले बारी तो हम एगो हाँ दे गाड़ी दे लो बात के कैलसी अरे जमल बत जमल रहे था ये कौन सी ठाकुर बात का गुस्सा होता है बराबर करो रात भाई है होई गा रहा है जवाब सवाल रात भ गावे दी भाई अरे गांव के गदहाया मेला अतहरा में एक मिनट अब फिर देखो बोलो तो फिर बोले ना ब्यास जी हमारे के मत बोल हमारे के तो मत काहे बोलत इन लोग बीच में अच्छा ना बोली तू बोलो काहे बोलत बोलो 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 माइक गांव के गदहाया मेला दर्शन कइले जावेला अदिति के बहिना चढ़े खजूर नीचे से लइका यही गाय के माला दे, यही गाय के माला गाई रोगा ये कह रही है गाने के लिए तो गाई ना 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 जब भले बड़ तो गाई कहलो ना ब्यास जी अब जीवन में अदिति पद्म जवाब श्री दे, ना जवाब मिली दे। हमारा अब जीवन में पद्म श्री ना मिली आज के बाद ये गाना के सुर रोवा गाई एकर वो जवाब दे कैमरा वाले भैया ये आदित्य जवाब दो जवाब दीजिए इस चीज का कि आगे से रेल चल पीछे से पहिया आगे से रेल चल पीछे से पहिया हालत खराब कर देकर आगे हालत से रेल चल पीछे से पहिया कपिया के बहिनी उड़र गेलै पहिया कपिया के बहिनी उड़र गेलै पहिया आगे से रेल चल पीछे से पहिया आगे से रेल चल पीछे से पहिया अरे पीछे से पहिया अरे कपिया के बहिनी उड़र गेलै पहिया कपिया के बहिनी उड़र गेलै पहिया बड़ा सुंदर बोलने हैं कबिया के बहिनी उड़र गेलै कहिया अच्छा मैंने भाग गई अच्छा ठीक बहुत सुंदर अति सुंदर कि ये मुहवा पान खालाई है मुहवा चप्पल जी अब बोले आदिति छिनरो कहवा आइलू चाटे बोतल जी बोले आदिति गुजरो चाटे आइलू बोतल जी ये मुहवा पान खाला ये मुहवा चप्पल जी ये मुहवा पान खाला ये मुहवा चप्पल जी
गुजरो जीत गेली अब। चाटे एलू पतल जी हाँ। गाय बाकी कहे के बा हमरा का जवाब कि कबिया के दूगो बहिनी दोनों घूमे गाछी कि कबिया के दूगो बहिनी आ दोनों घूमे गाछी और का एगो हो पलसर त एगो अपाची एगो हो पलसर त एगो अपाची कबिया के दूगो बहिनी दोनों घूमे गाछी कबिया के दूगो बहिनी दोनों घूमे गाछी आर दोनों घूमे गाछी आ एगो ह पलसर त एगो अपाची एगो ह पलसर त एगो अपाची कमर के नीचे पहन के घूमेल साड़ी रे कमर के नीचे पहन के घूमेल साड़ी आदित्य के 3 गो बहिनिया 3 खिलाड़ी